नमस्कार प्रणाम स्वागत बा भैया एक नया वीडियो के साथ। जी हाँ, बहुत तेजी में गाना वायरल हो रहल बा अभी यूट्यूब पर। अपने हम लोग सुन ले हो हम तेंगे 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 तेंगे। जी हाँ, तो ई जे ओरिजिनल गाना बा एकर गाना के कोई और चोरी करके गा देले बा। उ बेचारा माइक लगा के रोत दिन रात की गाना हमर चोरा के गा देल। आउ जेकर ओरिजिनल कंटेंट रहे ओकरा कुछ फेमे हासिल ना भइला, जे चोरा के गौले रहे उ एकदम जबरदस्त वायरल भइल, एकदम मोट रुपया कम से कम 10 लाख से ऊपर रुपया कमा के ध लेल। तो ई अनर्थ ना होके के चाहिए। मेहनत जेकर बा ओकरा फल ओकरा जरूर मिले के चाहिए। तो ले चलो तानी सीधा अपने के हम अपना लैपटॉप स्क्रीन पर क्लियर करावत तानी कि आखिर ये गाना केकर बा आ के गइले बा आ के चोरा के गइले बा। तो सब मामला क्लियर करावत तानी बिना किसी देरी के। अगर चैनल पर नया बानी तो कृपया करके चैनल के सब्सक्राइब करी, साथ ही हमर बेल आइकन दबा दी ताकि आए वाला नया नोटिफिकेशन अपने लोग के मिलत रहे। तो लेके चला तानी सीधा बिना किसी देरी के। जी ये भैया बाड़न जे भौजी से मांगा ताड़न ले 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 ले, ऐसा ना होला। अगर अपने कोई मुकाम हासिल कर ले बनी तो छोट मोट काय करके कम से कम छोड़ दी कि ओकनियो कुछ कमा खान सर। जी ऐसा ना करी, अपने बहुत गलत चीज भाई कि केकरो गाना चोरा के गा देनी हैं। तेंगे के जगह पे महंगे कर दी या भौजी के जगह पे चाची कर दी, ऐसा थोड़े होला। अरे अपने पास बहुत गाना बा गाही, लेकिन अगर कोई छोट कलाकार मेहनत करके अगर जाता ऊपर तो ओकर सपोर्ट करे के चाहिए। ई ना कि अगर गाने में चोरा के गा दी, ऐसा ना होला हो भाई, ऐसा ना होला। अपने लोग के बतावल चाहतानी कि ओरिजिनल गाना कौन बा वो हम सुनावे के चाहतानी। जे चोरैले रहलक उ रहलक, ओरिजिनल जे गायकार बा जे मीडिया पे आके रोता ओकरो गाना अपने के सुनावतानी। तो ले चलतानी सीधा अपने के लैपटॉप स्क्रीन पर उहो गाना सुनावतानी अपने के कि आखिर ओरिजिनल वर्जन एकर कौन सा रहे। इनकर नाम है गोलू राजा, शायद अपने के डिस्प्ले पे शो होत हो ये गाना के टाइटल। देखिए इहे गाना है भाई गइले बा। एकरा बाद खेसारी लाल यादव ये गाना के चोरा के डब के वर्ड के हेरा फेरी क के आ फिर से भौजी ले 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 रे। अब का लेबे, सब तो भौजी के तू ले ले ले, भौजी में कुछ बचल रे, कुछ बचल रहे तब न लेते। ऐसा ना कर भाई, समझ गई। अगर छोट कलाकार बा तो ओकरा के सपोर्ट कर, ठीक बा। बहुत नीचे से तू ऊपर गइल बड़, मेहनत का होला ई तोरा से बढ़िया कोई नहीं के जानत। उ दिन भुला गइला जब प्याज बुझ बीच के एने ओने बेचत फिरत रह। यही चलते ऐसा ना करे के चाहिए भाई। सब कोई के मतलब रखवाला ऊपर वाला बैठल बा देखता कि के का करता। तो ये भाई वहां गोलू राजा जिनकर नाम बा, इनकर ही गाना भाई। हमनी से कोई ऐसा नहीं है कि हाँ गोलू राजा के तरफ से 500 रुपया आयल है कि भाई भैया हमारा सपोर्ट में वीडियो बनाई ना। मेहनत करे वाला के हमेशा सपोर्ट रही हमनी के, तन से धन से मन से हर चीज से। तो अभी अपने लोग के सारा मैटर क्लियर हो गई हुई कि गाना तेंगे तेंगे आखिर बा के कर। तो अगर अपने के मैटर क्लियर हो गई हुई तो कृपया करके हमारा चैनल के सब्सक्राइब करी, साथ ही वीडियो के लाइक करी आ शेयर करी ताकि ये वीडियो खेसारी लाल यादव तक जरूर पहुंचे के चाहिए कि अगला बार से कौन छोट कलाकार के कोई गाना ना चुरावे। तो उम्मीद करता नहीं वीडियो अपने को अच्छा लागल होई तो चैनल के सब्सक्राइब करी, साथ ही हमारे बेल आइकन दबा दी। फिर मिलता नहीं एक नया वीडियो के साथ। धन्यवाद।